ये मनेन अम्माने। आज जो कार्यक्रम, आपणो मोहन भिया, येनून 5 तारीखेन स्वर्गवास वेगो। ओर करता हमार मंडळीन दांडेवाळा आठवण किदे, तो भजन बोलेन आव, राम नाम लेन। करताणी हमार जमा वेगे छा। करताणी बोला। स्वर दिनो रे सरस्वती रे, गुरु दिनो ज्ञान। जन्म दिना रे माता पिता रे, रक्षा करे भगवान। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु, गुरुदेव महेश्वर। गुरु साक्षात परब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। जगद्गुरु सेवालाल। ईश्वर सिंह भगवान। बाल ब्रह्मचारी तपेश्वरी डोंगर। जगदंबा देवी की। मोहन महाराज की। बोलो रे भाई सब संतन की। चराचरेमा वास करेवाळ आदिमाया शक्ति। गुरु जगत गुरु सेवालाल महाराज। ईश्वर सिंह भगवान रामराव बापू। येनु अभिवादन करताणी सांभळो गोरो। आता वेगवेगळे प्रकारे वेगवेगळे तांडेती माया, माता, भेने, काकी, दादी से हमेले छ। सेनुन विनंती छ, कतम भजन करू छु, भजन सांभळो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। स्वर्गवासी मोहन बुधा राठोड येनुन आज 13 दन हेगे। आणि 13 दनेर कार्यक्रम आते तांडेर नसाबी, हसाबी, कारभारी, नायक, मंडळी, पुढारी, हमने बलाय छ। कभा भजन बोलेन आव। यार जे दुःखी आत्मा छ, वो दुःखी आत्मामा उन शांती मळी चाहे करण। ये तांडेवाळेन असो मालम वेगो, जब PSI बोले लागत, मोठो अधिकारी, तर तोनच बलाय लागे तो। वसो काही छेई। हा, ना, हमने भगवानेर नाम लेणो छ। कसं सात समुद्र पर मलाण छेई। आणि सेवा भायाशिवाय गोरमाटीन कती देव छेई। शाबास। करताणी आपण आपणे महाराजना, आपणे देवेना, आपणे भगवानेना आपण बलावा। ए आजो नी आजो नी सेवालाल रे। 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 म्हातारे भगतीनी लाज बचानी रे। अजून हरी। ए पारी छोरीरो वेतडू बचायो। टिंगर्या छोरारी टिंगरी बणायो। तारे गावण्यारी लाज बचानी रे। नामसंकीर्तन साधन ते सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. देवाचिया दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेला. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची करुणा कोण करी. करताणी आव आपण सेवाभायान हाक मारली जसा. पण देवेरो प्रथम देव गणराया, येरून हाक मारा. ए जळ लावू जमुनारो, माळ लावू तुळा वाळो तोला. असुंडे वाळा को मारी. अरे. ए जळ लावू जमुनारो. हरी जय हो. ओ गौरी गणेशा, लागी तारी आशा. जगदी आजो. तारो दीवानो पामर दास आयो तारे द्वारा. राम भजनी नाम तारो गाव रे. हो, हो, हो. ये तांडेरो मारो नानक्या भाई नाथू रेखा चव्हाण रे ना. काई भजन बोलो भिया तू कररो छी ध्यान. 101 रुपया दिनो रे बहुदान. ओ नाम गाऊ रे भजन. ओच प्रकार शिवसेनारो नेता जगन लखू चव्हाण. वाह भाई वाह। भजने पर लगारो छ ध्यान। वाह, वाह, वाह। 101 रुपया दिनो बहु। ओरो नाम गावे भजन। कमळाबाई श्रीचंद राठोड। वा, वा। येनू सामुती 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। हा। यारे जळ लावूं जमुनारो फुल लावूं। अचुके वाला राखो मारी। ए प्रारंभितोना करो वंदना। विघ्न राजो गौरी नंदन। लंका सिंदुरेरी वाटिया तो या तो जग जेटिया। पाले पाले मा हीरा मोती साजरे। हरी। हो। मारो तांडेरो शिवलेल काकारे ना। चालू भजन पलगा मेलो उठाना। 51 रुपया दिनो बहुमान। ओरो नाम गाऊ रे बाजा। ओच प्रमाण मारो काका बळीराम चव्हाण रे ना। भतीजो आछो भगवान भजन बोलरो करना। 101 रुपया दिनो छ बहुमान। वा, वा, वा। ओरो नाम गाऊ रे भाजा। ओरो नाम गाऊ रे भजनेमा। अरे शुभम करोति मंगल मूर्ति, ब्रह्मांडेरी तारी मूर्ति। ओम सोम तारो नाम तुझी आगम निगम। चारी धाम तारे देह म विराज रे। जय हो। हो, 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 हो। रायसिंग चव्हाण टाकळी तांडेरो। हा। येनूर सामुती 51 रुपया। हा। बहुमान आयाच, धन्यवाद, धन्यवाद। हा। ओच प्रमाण हमार काका रामदास चव्हाण, हा। रामदास शिवाजी चव्हाण, हा। येनूर सामुती 101 रुपया आयो छ के बाल भतीजो आछो भजन बोलरो छ बा। हा। प्रोत्साहन पर आपण 101 रुपया दिनो छ। धन्यवाद, धन्यवाद। ए ऋषी मुनीरो तू वरदानी, दया सागर ब्रह्मज्ञानी। प्रल्हाद हाक मार सुन कोण पुकार। तारे नामेरो काळ वीणा वाज रे। अरे। हो, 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 हो। ओच प्रमाण बबन रूपचंद राठोड। हा। येनूर सामुती 101 रुपया। कारण काय केगेच? क्षणोक्षणी करावा हाच विचार, तरावया पार भवसिंधू। शाबास। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ, सावधान। हा, करताणी जी आत्मा जन्मेन आयो छ, हा। म्हणून एक दन जायेर छ। जन्म आत्मा एक दन जायेवाळो छ। जायेवाळो महाराज। करताणी, हा। स्वर्गवासी भिया, मोहन भिया, हा। ये खूप मोठे पुण्यवान भाग्यवान येत ते। हा। कारभारी येत ते तांडेर। हा। करताणी म्हणून ओनोर बालबच्चान आचो शिक्षण शिकायो, हा। नानक्याती मोठो किदो, हा। आचे संसारेन करताणी नाम करना चले गेच। हा। आणि ओनोर आपण गुणगान गायेर छ। शाबास। करताणी, हा। म्हणून गुणगान गाऊ छू, जरा सांभळ, ध्यान दे। हा, हा। भाग्यवान आयो तो जलमेन भिया तू। हरी, भाग्यवान आयो तो जल। हो, हो। भाग्यवान आयो तो जलमेन भिया तू। कारण काई केम आवछ? ए, कसो निकळो गुरुवार दन। वेळा मुरेन। कसो काळ बेठो तो तपेन बापू तू। भाग्यवान आयो तो जल। गामो गाम लगा दिने फोन। वेगे परेशान। काई वेळा लायो रे भगवान भिया तू। हरी। भगवान आयो तो। सगळा केरा वेगे से गोळा। नाय मेरी वेगे तारी वेळा। नाने मोठे दर्शन भिया तू। पुण्यवान आयो तो जलमेन भिया तू। लिंब चंदनेरी लाए लकड़ी। ऊपर मेल दिने भियारी कुड़ी। अग्नि जाळा पल आसमान भिया तू। पुण्यवान आयो तो जलमेन। हो, हो। ई मारो काका अशोक चव्हाण। हा। एनु सामुती 101 रुपया आयो छ। का भिया, भतीजो आचो भजन बोलरो छ। अब मार मार मुंडेती केरो छु, का खरोच केरो ते मालम छेई। पण देखो बा, हा। म काई आंगाडी 40 वर्ष, हा, पोलीस खाते माई रू। नोकरी किदे। नोकरी किदे। हा। आणि ओर बाद म रिटायर वेगो छु पोलीस इन्स्पेक्टर पदेती। हा। परंतु मारे संसारे करता, हा, संसारेन जे आचो बणाया करता म भजने माई काई लागो तो कोनी। पण ओर बाद ये मार भजनेर मार मामा सजावर छ। हा। आणि एक मन आचो स्टँड मळगो छ। आणि मन ओर गोडीर आणि एक खास म्हणजे मार रमेश भाई येनुर कृपाती मार जमाई मानिक, मार भेनोई गोपीचंद येनुर आचो मन सहकार्य छ। आणि ओती म भजन बोलेन लागलो छु, प्रेमेती सांभळो। ए मोठ करन आवागे घर। नाने मोठे डेरे तर धीरा। श्रद्धांजली किदे अर्पण भिया तू। पुण्यवान आयो तो जलमेन भिया तू। धवले गे तीर्थ पैठण। दस क्रियारी विधी करण। गंगा माई देरी दर्शन भिया तू। पुण्यवान। सूरत से मूरत बड़ी, हाँ। बिन पंख उड़ जाए। सूरत सो जाती रहे, लेकिन कीरत कभी न जाए। शाबाश। करतानी केगे छ, हाँ। आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उद्धारा पांडुरंगा। वा रे वा। देह हे काळाचे, धन कुबेराचे। येथे मानवाचे काय आहे? कारण के माय छ, हा। जे जन्मन आया छ, वो तो एक दन जाये वाळो छ। बरोबर। हनु केगे छ, हा। आए हैं तो जाएंगे, राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। करतानी भगवान जन्म आणि मृत्यु वोर हातेम रखाडो छ। हा। करतानी आपण भगवानेन भजा। हा। भिया, तोन आछी स्वर्गम जागा मळी चाहे। हा। आणि हमनेन छोडन चलेगो छ हमारो भिया। अच्छा। करतानी भजन। देवान बलावूं, जेता भायान बलावूं तारे। तारे चरणेम शिर। हे हो। देखो वचन तारे गुरुन। आयु ते गोतो तो फराना। भाया मोरेरो जीवड़ा बचायो रे। तारे चरणेम शिर झुकाऊं रे। ए, गाऊं गाऊं रे भिया तारी वाणी। आखीरे माही आवा पर पाणी। भाया वांजड़ीन बेटा दे रे। तारे चरणेम शिर झुकाऊं रा। हरी। ते तूचा याडी अन तूची बाप। माता देखो गोडून भूलथाप माता। तू तो मुकेन बोली बोलायो रे। भजनेरे माही दे दर्शन, भजनेरे। भाया हमनेन दान देनो रे। हो, हो, हो। शेषराव पवार गोडवारीकर, येनूर सामुती 51 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी आंगेर काई छ? आ सेवा भावा गाऊं तारो राज रा, मोतीवाळा गाऊं तारो राज रा। ये धरती पर, धरती पर गाजो आवाज रा, धरती पर। सेवा भाया गाऊं तारो राज रा, मोतीवाळा गाऊं तारो राज रा। धरती पर गाजो। हो, हो, हो। रुक्मण बाई, ये बापूरो मोट बेटी, येनूर सामुती 51 रुपया बहुमान आयो छ, धन्यवाद, धन्यवाद। हा। ए। हा। करताणी देखो, टाइम वेगो छ। हा। भजन तो घणे छ। हा। पण लारे मनखान बोलेर छ। हा। करताणी मन जरा छुट्टी दे दो। हा। मार भाई बोले आवडे छ। हा। सद्गुरुनाथ ईश्वर सिंह भगवान। सद्गुरुनाथ, सद्गुरुनाथ, सद्गुरुनाथ। मारो भेनोई गणेश परसराम राठोड, येनूर सामुती मार साळो आचो भजन बोलरोच करताणी 101 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद भेनोई।